बोलना चाहूँ कि मैं खुद एक सतनामी हरव, लेकिन बाला दादू के बारे में ज़्यादा जानत नहीं रहेंव मैं हा। तो आप सब जन यही बोलना चाहूँ कि बिल्कुल देखो बाबा जी के जो जीवनी होला, हमन के हक बर लड़ाई लड़े हवय और बहुत सारा चीज़ें सीखे ला मिली। पूरा बता दूँ तो देखे बर नहीं आहू। तो बहुत अच्छा फिल्म है और जो अपन बालक दास जी के किरदार जो निभा हे, का नाम है सर के? ओम त्रिपाठी। ऐसा लगा जी कि सच में बालक दास बाबा जी है। तो बिल्कुल एक बार आओ, देखो पिक्चर ला और मया दुलार सपोर्ट बनाए। डोली लेके आ जा कि याद आगे लगत हे। और ना पब्लिक देख के, पब्लिक देख के। फिल्म के में का का अलग लेवल? थोड़ा मुंह। मैं बताऊँ? भैया, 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 किशन भैया, किशन भैया। खास, पूरा फिल्म खास है, हर जगह खास है, हर डायलॉग खास है। काबर ये कोई सलमान माइक लगे तो अक्षय कुमार की मूवी नो है, गुरु बालक दास जी के जीवन आधारित मूवी। ये में हर जो शब्द है, हर जो सीन है, जो वीएफएक्स मत देखो। अगर हम ककरो कंपेयर करबो ना, ये बेकार है। काबर ये गुरु बालक दास जी के जीवन की कहानी प्लस 200 साल पहले की चीज दर्शाना अपन आप में बहुत बड़ी बात है। प्लस बालक दास जी के किरदार और जो अन्य जो गुरु है, हमारे किरदार निभाना भी एक अहम भूमिका निभाते भाई। ये ऐसा हीरो नहीं है जो हम कहीं भी एक्टिंग करके निकल जाबो। हर किरदार, हर पात्र अपन जगह सटे के, और जो गुरु बालक दास बनाए, क्या चेहरा तेज लगत है, वाकई में गुरु बालक दास जी रहिस होही त ऐसने रहिस होही। जबरदस्त एक सेलेक्ट करे जो हीरो ना, वो तो दिल लगा के भाई। और सबके किरदार जबरदस्त, जो वीएफएक्स में जो दिखाए गए, एक एक सीन में हम कहीं कहीं क्या नहीं, ये बाहुबली टाइप एंट्री होना है इसे, या इसे कुछ अच्छा करना है, ये चीज़ नहीं हो सका। काबर 200 साल पहले की कहानी है, जो हम पुराना जो रहिस हे, वो चीज़ दिखाए के कोशिश कर रहे हैं। आप कहूँ कि कैसे एंट्री हुआ, ऐसे करत, ये चीज़ नहीं होना चाहिए। काबर ये तो पूरा जीवन की कहानी है, वो चीज़ वैसे दिखाओ तो अच्छा है। ये मोला अच्छा लगे कि हीरोइज्म ज़्यादा नहीं देख रही, एंट्री में तलवार लहराना, ऐसे करना। काबर बाबा जी के पहले वो संत गुरु घासीदास बाबा जी के बेटा है, और ओकर बाबा जी के जो उपदेश रहिस हे, ओकर कहीं न कहीं पालन करते हुए गुरु बालक दास जी अपन जीवनी लिखाइस, और हालांकि ओकर हाथ में तलवार नहीं, लेकिन फिर भी अपन जबान से मारे के कोशिश करिस, जबान से समझाए के कोशिश करिस, ये चीज़ अच्छा लगिस। जी, हमन बिल्कुल खास बात तो वही है, हम सब जानते हो, नीचे का बोलो, माइक नीचे का। तो वही पाठ पढ़ाए गए, दिखाए गए कि लड़ाई झगड़ा सब छोड़ो, सब एक समान हो, मानव मानव एक समान, बस यही खास है। अच्छा, मोर हाँ, बिल्कुल सही। अरे पगला, बल्लू है तो खूब अब बालक दास जी के चलत तो महान प्रतापी गुरु बालक दास, वीर बलिदानी कहाय जी, क्रोध अहिंसा खत्म करव कहिके, मानव संदेश बगराय जी। सरहज जोधाई हवय दूनों भाई, सीना तान के आए जी। अब नहीं डरन ककरो ले हम, गुरु बालक दास आए जी। बिल्कुल, आप सब भी देखा, काबर पहला दिन देखे तो ऐसे लगत रहिस कि कोई हॉलीवुड की मूवी या बॉलीवुड की मूवी, टॉलीवुड की मूवी होही, लेकिन ये क्राउड यार बालक दास गुरु जी के प्रति तो अच्छा लगिस कि चलो, ये सब चीज़ अभी आदमी आजकल के डेट में देखते। काबर हम खुद 30 साल की उम्र हमर हो गए, लेकिन हमर बालक दास जी की पूरा कहानी नहीं जानत रहे। यहाँ देखे के लगिस ये हमर छत्तीसगढ़ के जो धरती में ऐसे ऐसे महान प्रतापी गुरु मन जन्म ले, तो गर्व होथे कि हम ऐसे छत्तीसगढ़ के धरती में महान प्रतापी और तेजस्वी राजा मन जन्म ले। जी, गुरु बालक दास राज के राजा के ओकर दो अनमोल वचन के बारे में आप दोनों मन के मुंह से सुनना चाहबो। अनमोल वचन यही रहिस भाई, जैसे छुआछूत, घट सत्य के राह में चलाओ, सती प्रथा जो देखाइस हे, ये सब चीज़ अच्छा लगिस। और बहुत दो नहीं भाई, अनेकों है यार, अनेकों कार्य करे, रावटी चला है, है ना, बाबा जी सत्य के रावटी चला है। और जो अंग्रेज शासन रहिस, मराठा शासन रहिस, ओकर मन खुल के विरोध करिस, जो अन्याय रहिस, जो गरीब आदमी मन से कर लेवा है ना, वो सब चीज़ के चीज़ दिखाए गए हैं। सब कुछ ही आप मन ला भी देखना चाहिए। जी, जी, सब आदमी मन बता दे तो मजा नहीं आए। मजा नहीं आए। दर्शक से क्या बोलना चाहू अंतिम में? अंतिम में तो यही बोलना चाहबो, जितना हो सके जाओ देखो अपन अपन आसपास के सिनेमा घर में, और मूवी ला बिल्कुल मया दुलार और सपोर्ट दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय जी। और अंत में यही अपील करबो कि घर में घुसरे घुसरे बाइक ला मत दिखाओ। काबर आप सब कहिथव कि नया मूवी आवे नहीं, अच्छा चीज कोई कंटेंट आवे नहीं, प्यार मोहब्बत आथे कहिथे, तो अच्छा कंटेंट, अच्छा बालक दास जी के कहानी जीवनी आधारित मूवी लग चुकी है। आप सब घर से बाहर आवा और छत्तीसगढ़ के लगभग 31 थिएटर मन में मूवी लग चुके हैं। तो मानव समाज से मोर निवेदन है कि आप सब घर से बाहर निकलो और गुरु बालक दास, बलिदानी बालक दास जी के मूवी ले देखा और अपन जीवन ला सार्थक बनाओ।